नतरा नवा एकासना लान आवो बा, माऊ तो कोई करीजे कोनी, मैं तो कोनी करूं अबे कोई एकासना। नी, धान वेरो को वसावणो, धान तो आपो रामजी महाराज घणो ही पड़ियो, एकाणो तो करी जणीस वई के। हां, मार बेटा लंबी उम्र वास्ते एकाणो कोनी करी, हैंग लुगायो करे अठे गांव में। अरे सासू जी, कोई को रिया थे, हैंग दिन एकासना, एकासना। बीनणी, आ तीज तो 12 महीना में एक आवे, थने कौन सा रोज रोज करार कहूं? हां सासू जी, 12 महीना में एक तीज आवे, करवा चौथ आवे ने एक वा गणगौरी तीज आवे ने एक जन्माष्टमी आवे ने एक वा शिवरात्रि आवे ने एक वा सावन सोमवार ने बीजा ने किता एक एक करने हर महीने एकाणा कराओ रे थे। अरे बीनणी, देखो आजकल थोने होश पड़े, मो नी पहला मां नावती, काती नावती, पूरो मां ने पूरो काती एकाणा करती, हैं? वाह ए वाह, सुबह उठ ने वेगी स्नान करती, थोने एक एकाणा करार के जो इतो जोर पड़े। सासू जी, मने मार चक्कर आ जाए, भमण आ नीचे भी पड़ूं मैं, तो मारे कोई करूं नी। बीनणी, थारे नवो वेस सीजे, नवो वेस लाओ, नवो मुटियो, नवा चप्पल, हैंग अबोट, ने हर तीज ने थारे अबोट कपड़ा आई, अबोट चप्पल, अबोट कोई के चूड़ियो, ने हैंग सिंगार, ने थारे हैंग चीजो आई। को बात करो सासू जी, जणे ठीक है, बाकी हैंग मारे पसंद रा वेणा सीजे। हां बीनणी, तू बाजार जान ला लीजे थारे पसंद रा। नवी तीजणी तो थू वेगी, ने तीज उजवा जणे सीजे 16 तीजणियो, तो अबे 15 तीजणियो बाकी है, जको हालो ए हैंग दातन देना आओ पा तीजणियो ने। ओहो सासू जी, अबे तो बात करता धूमधाम हूं तीज उजवो, ने कोई ए गोसा ला दे तीज उजवा ने दातन देवा ने, कम से कम कोई नी तो 10-15 रुपया वालो तो कोलगेट लायो वे तो ए दातन एड़ा कुण करे आजकल अनो दातन गोसा वेरे। हैंग आजकल वे कोलगेट ने बीजा ने कई कई पेस्ट आवे वनु करे। राम जी, कटे एड़ी हापू वीनणी मारे कोने पड़ी। सासू जी सही तो क्यो, थे करो कोई गोसा दातन? हां, जो दातन धोरे लुगाई अतरो कंजूसपणो कोनी करनो। हैंग धन माया अटी पड़ी रही, कुण हाथे लेन जाई? वाह बीनणी, अबे इतरी ज्ञानी वणा जरूरत कोनी, घणो ज्ञान मत झाड़। तीज रे एकाणा में दातन इने ही देवणा वेवे, ने कोई दातन वातन नी करे, यू केवे है कि दातन देवो नवत ने आवणो वे। पछे वे तीज रे दिन अपोरे घर आवे, पूजा करे, ने व्रत खोले। ओ, यू के, तो नवत ना वे तो कार्ड वार्ड छपावता, दातन देन आवो। वाह बे, थोड़ा देना वेजू दो, करो वेजू करो आगो। तो हाल मारे हाथे। बीनणी, जतरो ठा पड़े वितो ही बोलजे, लपड़ लपड़ घणा करजे मती वटे। लुगाई केला कटे हापू वीनणी पोने पड़गी इनोरे, हैं घर री पोल बारे पी खुलेला। वाह सासू जी, अतरी तारीफ मत किया करो मारी। तू है ही तारीफ रे लायक बीनणी, करनी पड़े। चल अबे मोड़ो मती कर, लुगाई ठा नी काठा कितनी लुगाई उजवी अब के तीज, तो वेरे कोई दातन पा दीदा तो अपोर दातन पड़िया रह जाए, कटू लाओ बारू तीजणियो। चंपा, ए चंपा, बारे आइजे। काकी सा, बोलो। अरे चंपा, अब के मैं तीज उजवू, जो थने दातन देवा आई हूँ। हाँ, अबे थोड़ी नींद खुली। तीज उजवे जो मीना बना 2-2 मीना पहला दातन दीदोड़ा। मार तो दातन आयोड़ो है। मारे नी मासी री बेटी बहन है के वने नी नणंद है नी, वनी नणंदी रे वटे। ले, अतरी आगी जाई जन अटी पी I जन मारे अटे। हाँ, हाँ, पहला दातन ले लियो। अबे थे पहला आया, थोड़ा आया जाती। अबे बेटा दातन लीधोड़ो जाणो ही पड़ी, वे तो गाड़ी मेली लेवा ने। गाड़ी मेली तो मैं सकड़ो मेलू। नी काकी सा, ले लियो पहला। ने अब कोई रिश्तेदारों में अब नाटो न कई के देखो मारे हुकारो भरियोड़ो ना कियो। तीजणी आगी दोरी दोरी मिले जब तो आगे आगे ही दे देन गाड़ियों लेन मुलाई। ए सासू जी तो हालो न पिंकी मम्मी ने दे दो पहला। ए विनो चार तीजणियों कम पड़ री थी नी, जण पिंकी री मम्मी ने ममता री मम्मी ने लाडू री मम्मी ने वन पपली री मम्मी, तीनों ने मैं चारों ने देरा दिया ने एक मारो जो मोरे हेंगो ने गाड़ी लेवा आई ने मो वटे जाओ। सासू जी जण थोरे तीजणियों पूरी किकण वई हैंग वटे जाई जणे। बीनणी गाँव घणो ही मोटो पड़ियो, ले हाल आगे मेरे कनी दो। पहले ही बारे आन बैठ गया। ए छोरो बारे रमे है के जणो बारे नंगे राखू। अरे मैं तो मजाक करूँ, कोई नहीं, सो बेटा। मैं यूं कहती कि मैं उजवू री तीज, जको मैं आई अबे दातन देवा ने, जो दातन किनो लीधो तो कोनी? लीधो तो कोनी, बाकी आज वेरे कोई आवा वाला था दातन देवा ने, फोन आयो तो अबार, जको अबे कोई करूँ, थोरो दातन लऊं के विनोन कियोड़ो है, जको लीधो तो कोनी, बाकी वे आवा वाला है तो अब कोई करूँ। लीधो तो कोनी नी, जन ले फटाफट ले तू, दातन ले। हाँ, वेरे कने आया सा आता, कह दीजिए मैं तो ले लियो पहला। हाँ भाभी, थोन तो लेनो ही पड़ी। आपो दोई रीलो वणावो ने तैयार वियोड़ी वो जन फोटो वोटो खोसो ने चांद हाथे ने बढ़िया। ओहो, मारी तो रील वणाजो, घेरदार घाघरो लायो, घूमू के बढ़िया रील वणाजो। बात करो, थोर तीज रा गाबा ही ला दिया। नी लाऊं तो कोई करूं, पछे हीव ने कोनी देवे। एन टाइम माथे वत्ता पया लेवे, ने वे नाटक वे नेरा करे, थोरे अभी नींद खुली कोनी, यूं यूं कतरा ही हुणावे आपोने। अन बस मैं तो टाइम माथे दे दियो, मैं कियो हीव ने दे दियागो। अरे कोई है कोई थारे जाण पहचान में बीजी गटारी के, तो विनोन केजे जको दातण मार कनू ही ले। वे चंपा काकी ने चार पांच जणियों ने ले ली ने हाथे, वे वटे नी हऊ पया वाला है, हऊ खर्चो करी, जो विनोर दातण लीधो है जो वटे जाई, मऊ तो का बोले कोनी के, जण मन दीदो कोनी। अरे मैं होसू इतनी आगे की कन जाय रही है। ओहो, दिखवाने जीमण भी जान बढ़िया भाई जे वटे हालो। थू तो ले एक वेरा आगे जाओ। सासू जी, अबे मैं तो कोई फरू कोनी। नी वे था बेटा आवे के होंज रा जण गाड़ी में फर जीजो। तो थाकी वेगी हाल हाल ने। एक तो लुगाई ले ही कोनी दातण, मो तो लीधोड़ा लीधोड़ा करे। एक मारो दे दो ने एक वना सविता भाभी दे दीजो। हाँ, सविता भाभी ने थोड़े तो घणो वणे नी। हाथे हाथे। बढ़िया वा दो तीजणी वी। दो थारा दातण। तीनणी एक दो जगह तो फरो पी। वाह, हालो अबे। थू कने दातण तो कोनी लीधो, ने तीज उजूरी मार कनू लेजे। हाँ, हाँ, धा, अजे तक तो कोनी लीधो। हाँ जण ठीक है, थू करे ने थार दोई भाभी करे नी? मैं करूँ मारो दियो ने भाभी और मैं कोई कहूँ कोनी, मैं तो वनो नाम ही कोई लऊँ कोनी। तो वा विनोन बुला दे, विनोन ही दे दूँ। मैं थाने कियो न, मैं मारो नाम ही कोई लऊँ नी, थे थोड़ा दे दो वना ने। ओहो, लागे थारो वणे कोनी था भाभी हाथे। कोई कहूँ, इतनी खोडीली है, इतनी खोडीली है, मैं तो नाम ही नी लऊँ, आगे बढ़ा दो। बीनणी थू माइन जाइन देना उड़ी। कतरी वी, दो वा लीधा ने एक बीनणी ने ए तीन, स तो वेगी। ए भाई, तो ई 10 वेर भालनी पड़ी तीजणियो। ए धा, ए पाकती है नी, अनो काकी सारे स्यार विनणियो करे। हाँ, ने अजी तक कनो दातण कोनी लीधो, विनोन दे दो। ए जण स्यार वेरे कम पड़ जाई। तो सासू जी अबे 10 लार रिया है। तीजणी पाकती स्यार तीजणियो वेरे है, वटे जा देना उड़ी। वेरे कम पड़े तो के दीजो, मार नणद अठे पाकती रे है, विनोन पा बुलाऊ। हाँ, वा विनो ही ले लीजे एक दातण। पसे लारे कितना रही है? पांच रही धा, बे तो घणा कोनी। वाह, अगर पांच तो नी वही तो काले दऊ कटी, अटे वटे पाकती देखू, पांच एक तो वेरे पी मिली। जण अबे मैं जाऊँ। धा रुकता नी, सा पी वणाऊं। हाँ, नी, नी, अबे जाऊँ मैं।